उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जौन सरोकार करथे आप सब्बो झन ला। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भाजपा के वरिष्ठ आदिवासी नेता रामविचार नेताम ह कांग्रेस के ऊपर निशाना साधत हुए कहिन हे कि भाजपा सरकार में निगम मंडल की नियुक्ति में आपस के लड़ाई झगड़ा नहीं होए। यहाँ नेतृत्व के जरिए जौन नाम अंतिम रूप से चयन करे जाथे, ओही मन ला नियुक्ति करे जाथे। उहें, रायबरेली म कांग्रेस नेता मन के चुनावी तैयारी मन ऊपर रामविचार नेताम के टिप्पणी रहिस हे कि मौसमी नेता मन अक्सर बात-बात में बयान देते रहिथे, लेकिन ओखर से वास्तविकता नहीं बदलने वाला हे। राहुल गांधी ला प्रधानमंत्री बनाए के सवाल ऊपर रामविचार नेताम के कहना रहिस हे कि पहले इंडिया गठबंधन ला ओतका सीट तो मिल जाए, जेखर से सरकार बनाए के स्थिति पैदा होही। उहें, राज्य म मंत्रिमंडल के विस्तार के सवाल ऊपर रामविचार नेताम के कहना रहिस हे कि राष्ट्रीय नेतृत्व सभी मंत्री मन के कामकाज के समीक्षा करत हे, एखर बाद आवश्यकता के अनुसार फेरबदल करे जा सकत हे। उहें, महापौर के बारे में सवाल पूछे जाए के बेरा में रामविचार नेताम के कहना रहिस हे कि महापौर के अब जाए के समय आ गए हे, कुछ समय कार्यकाल के बचे हे, ओला मन ला निष्ठापूर्वक ढंग से काम करके विकास के कार्य में ध्यान देना चाहिए। अरे भाई, तीन हो कि कहाँ हो, दीपक जी इतने जान रहे तो टिकट ले आए होते। उपचुनाव होगा तो कौन सा इनका नंबर लगने वाला है? ख्याली पुलाव देखने से अच्छा है कि वास्तविक जीवन में जिए ना। ये सब वैसे वो ख्याली पुलाव में जिंदगी गुजार दी। ख्याल पुलाव खाते खाते वो प्रधानमंत्री बना रहे हैं, देख लीजिए, हंसी का पात्र हो जाएगा देश के लिए। अब ऐसा है, कांग्रेस चाहती है कि उनके बिछाए हुए जाल में हम फंस जाएं, तो हम फंसने वाले नहीं हैं। टेंडर प्रक्रिया के तहत जो अभी आवंटित हुए हैं शराब के दुकानें या जो ठेकेदार, उनके कुछ कंडीशन है। अब उनका एक पीरियड है, एक जो समय दिया हुआ है कि समय तक उनका पूरा हो रहा है, टर्म्स जो है, उसके पहले करेंगे तो स्टे ले लेंगे। ये तो कांग्रेस वाले ही चाहते हैं, उसको छेड़छाड़ करें, वो लोग स्टे लेकर के फिर जो है साल 2 साल चलाएं। तो ये सब ऐसा नहीं करने वाले हैं। हम नियम के तहत पूरा प्रक्रिया का पालन करते हुए, जन भावना का सम्मान करते हुए हमारी सरकार उचित समय पे उचित निर्णय लेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह दावा करिन हे कि प्रदेश में संभावित सीट में जहां भी उपचुनाव के आसार हे, वहां अब कांग्रेस ला भाजपा से ज्यादा सीट मिलना एकदम निश्चित हे। यही पाय के भाजपा नेता मन के नींद उड़े हुए हे। उनकर कहना रहिस हे कि भाजपा के नेता मन अब निराशा में हे, काबर कि चुनाव के बाद उनके सीट में हार निश्चित हे। उहें, राहुल गांधी के प्राइम मिनिस्टर बने ऊपर उनकर कहना रहिस हे कि राहुल गांधी इंडी गठबंधन के सर्वमान्य नेता हे। यदि इंडी गठबंधन ला बहुमत मिलही, तो राहुल गांधी ही प्रधानमंत्री बनही। चुनाव भी बनने चले थे, शेरवानी भी सिलवा लिए थे, लेकिन दूल्हा दुर्भाग्य नहीं बन पाए। पहले चीज। दूसरी चीज, अभी तो देखिए आगे आगे होता क्या है। अभी तो सिर्फ चौथा चरण हुआ है। हम लोगों ने पहला और दूसरा चरण में ही स्पष्ट कर दिए थे कि देश में माहौल अलग है और इस समय मोदी लहर खत्म हो चुकी है, देश की जनता बदलाव चाहती है। तीसरा चरण हो गया, चौथा चरण में भी कांग्रेस इंडिया गठबंधन की सरकार बेहतर रूप से बढ़त बनाई हुई है। इसी का नतीजा है कि प्रधानमंत्री जी का बयान, ना कोई मंगलसूत्र वाला बयान काम आ रहा है, ना मीट मछली वाला बयान काम आ रहा है, ना जाति धर्म वाला बयान काम आ रहा है, ना मंदिर मस्जिद का बयान काम आ रहा है, ना वो कोई पाकिस्तान का बयान काम आ रहा है। इस समय प्रधानमंत्री की हर तुरुप का एक्का पूरी तरह से फेल हो चुका है और अंतिम विकल्प था कि प्रधानमंत्री, हमारे नेता राहुल गांधी जी ने भी कहा था और मैंने भी कहा था कि प्रधानमंत्री जी, एक ही हथियार बाकी है उनके पास कि अब कहीं वो जनता को इमोशनल करने के लिए कहीं रो न दे। वो भी जनता देख लिया, लेकिन उसके रोने गाने से देश की जनता उसके बहकावे में आने वाली नहीं। सर्वमान्य नेता है राहुल गांधी जी, आगे भी रहेंगी। सरकार बनेगी देश में तो निश्चित रूप से 101% हमारे नेता माननीय राहुल गांधी जी ही देश के प्रधानमंत्री बनेंगे। कांग्रेस, चौथे चरण तक कांग्रेस की गठबंधन बढ़त बना चुकी है। देश में अगर प्रधानमंत्री बनने का होगा तो निश्चित रूप से हमारे नेता माननीय राहुल गांधी जी ही प्रधानमंत्री बनेंगे। दूसरा चीज कि इस समय भारतीय जनता पार्टी पूरी तरह से डरी हुई है। आप उनका बयानों को देखेंगे, आप उनकी जो, जिस तरह से लगातार उनके बयानें गिरती जा रही है देश की जनता के सामने, बयानों का जो स्तर है लगातार गिरते जा रहा है, तो देखेंगे तो कहीं ना कहीं भारतीय जनता पार्टी मानसिक रूप से हार मान चुकी है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के महापौर एजाज ढेबर के कहना है कि रायपुर के वार्ड में अतिक ज्यादा विस्तार है और संसाधन की कमी है। यहाँ प्रधानमंत्री ला भी अगर बैठा दिया जाए तो भी वार्ड के समस्या ला कोई हल नहीं कर सके। उनका कहना है कि पानी, साफ सफाई और लाइट के समस्या हमेशा बने रहथे। एमे कतका बार भी प्रयास करे जाए, कुछ न कुछ कमी हमेशा ही रह जाथे। नगर निगम के समस्या खत्म हो जाही तो ये डिपार्टमेंट ही बंद हो जाही, ऐसे उनकर कहना रहिस हे। वार्डों में जो समस्या है ना, वो मतलब मेरे ख्याल से अगर हम लोग यहाँ पर पीएम साहब को भी बैठा देंगे ना, तो भी ये परेशानी रहेगी, क्योंकि देखिए, ये अनवरत है। आपको एक बात को मानना पड़ेगा कि पानी, साफ सफाई, लाइट, ये समस्या अनवरत रहेगी, इसको कोई ख़त्म नहीं कर सकता। ये बात को आपको मतलब दावे से मैं बोल सकता हूँ कि ये और नगर निगम में यार अगर समस्या खत्म हो गई तो फिर नगर निगम ही, ये डिपार्टमेंट ही खत्म हो जाएगा। भाई, जन्म से लेकर मरण तक के नगर निगम काम करता है और आपको ये बात को मानना पड़ेगा कि ये अनवरत है। इसको मतलब हम लोग ये नहीं बोल सकते कि हम 100% पूरा का पूरा काम कर गए। ये समस्या नगर निगम में कभी खत्म नहीं हो सकती, अनवरत रहेगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दंतेवाड़ा जिला में चलाए जात नक्सल उन्मूलन अभियान के तहत आज अरनपुर क्षेत्र में मलांगेर एरिया कमेटी के माओवादी मन के हलचल के जानकारी मिले के बाद वहां केंद्रीय सुरक्षा बल के जवान और 11 वाहिनी के प्लाटून मन ला भेजे गे रहिस हे। अरनपुर समेदी मार्ग में जब दबिश दे गिस, तो वहां एक महिला माओवादी समेत पांच माओवादी मन ला गिरफ्तार करे में सफलता हासिल होए हे। एमा एक नक्सली ऊपर 1 लाख रुपए के इनाम घोषित करे गे रहिस हे। एमन के नाम मंगली मरकाम, आयता मरकाम, बिज्जाराम, जोगा ताती और देवाराम नुक्को बताए गे हे। ए संबंध में पुलिस अधिकारी मन जानकारी दिन। बाइट पुलिस अधिकारी, उनकर कहना रहिस हे कि माओवादी मन के खिलाफ जतका भी थाना में मामला दर्ज हे, ओकरो भी जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम डहार ले आयोजित 10वीं, 11वीं, 12वीं के उत्तर माध्यमा परीक्षा के परिणाम घोषित कर दे गे हे। इस संबंध में संस्कृत विद्या मंडलम के सचिव डहार ले जारी प्रेस विज्ञप्ति म बताए गे हे कि पूर्व माध्यमा द्वितीय वर्ष के परीक्षा करीबन 98% रहिस हे, जेमा 801 में विद्यार्थी मन में से 503 बालक और 298 बालिका रहिन। एमन के सम्मिलित संख्या में 486 बालक और 291 बालिका मन भी सम्मिलित परीक्षा में शामिल होए रहिन हे। वहीं 470 बालक बालिका मन ला प्रथम स्थान मिले हे, जबकि 284 बालक बालिका मन ला दूसरा श्रेणी प्राप्त होए हे। उहें 23 बालक बालिका मन ला तृतीय श्रेणी प्राप्त होए हे। परीक्षार्थी मन ला जउन ला पूरक परीक्षा मिले हे, ओमन के भी आवेदन पत्र जल्दी ही भरे जाही। ओमन ला एक अवसर पूरक परीक्षा के जरिए भी दे जाही, जेखर से ओहू मन अपन परिणाम ला सुधार सकें। परीक्षा परिणाम आज छत्तीसगढ़ संस्कृत विद्या मंडलम के विद्यालयों का घोषित हुआ है। 98.26% इसमें घोषित हुआ है और अधिकांश विद्यार्थी प्रथम श्रेणी में उपलब्ध हुए हैं और उत्तीर्ण हुए हैं और दोनों पूर्व मध्यमा द्वितीय वर्ष और उत्तर मध्यमा द्वितीय वर्ष, यानी कक्षा 10वीं और 12वीं में जो प्रावीण्य सूची में, दोनों सूचियों में छात्राओं ने ही बाजी मारी है। ये एक बड़ी उपलब्धि है बालिकाओं के विकास के लिए, बालिकाओं की उन्नति के लिए। हर जगह उनका परचम लहरा रहा है। रुझान तो बढ़ता जा रहा है। बहुत विषम परिस्थिति में हमारे संस्कृत विद्यालय जो है वो संचालित होते हैं, क्योंकि अधिकांश विद्यालय पूरे राज्य में 94 विद्यालय हैं, तो उसमें से 84 विद्यालय प्राइवेट होते हैं। और आज के युग में जहाँ अंग्रेजी पढ़ने में जोर दिया जा रहा है, उस स्थिति में भी हमारे विद्यालय बहुत कम संसाधनों में भी बहुत अच्छी मेहनत कर रहे हैं और रुझान बढ़ ही रहा है। जहाँ पहले विद्यालयों की संख्या कम होती थी, आज बढ़ के वो लगभग शतक की ओर हम बढ़ रहे हैं और आगे हम यही कामना करेंगे कि शतक भी हमारा पूरा हो जाए, विद्यालयों की संख्या में दिनों दिन वृद्धि हो। शासन की भी योजनाओं का लाभ मिलने के कारण हमारे सभी प्राइवेट जो स्कूल हैं, उनको सभी शासकीय योजनाओं का लाभ, जैसे मध्याह्न भोजन, साइकिल, गणवेश, कंप्यूटर, टाट पट्टी, निःशुल्क पाठ्य पुस्तकें, सब लाभ मिलने के कारण प्राइवेट स्कूल में भी छात्र संख्याओं की बढ़ोतरी हो रही है। ग्रामीण अंचलों में हमारे विद्यालय अधिक हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलौदाबाजार जिला के कलेक्टर ह राज्य सरकार के निर्देश के मुताबिक हर साल के जैसन ए साल भी गर्मी के छुट्टी में खेल प्रशिक्षण शिविर के आयोजन बर आज बैठक लीन। एमा नोडल अधिकारी के रूप में खेल युवा कल्याण विभाग के अधिकारी ला जिम्मेदारी दे गिस। उहें उनकर कहना रिहिसे कि जिला के लाहौद, अर्जुनी, रिस्ता, तरेंगा, गुर्रा, मोपका, नवागांव, सुहेला, रोहरा, जरबे, छिरकापुर, गोमा, बोरसी, टुंडरा, असनी जैसन हर गांव के स्कूल के लइका मन ला ए दरी के जिला प्रशिक्षण शिविर म शामिल करे जाए। संगे संग जौन भी प्रतिभाशाली खिलाड़ी हे, ओकर रुचि के अनुसार खेल के भी चयन करके ओला प्रशिक्षण अधिकारी के अंडर में प्रशिक्षण उपलब्ध कराए जाए। ये शिविर के दौरान फुटबॉल, बास्केटबॉल, कबड्डी, softball, athletics, judo, netball, lawn tennis, badminton, volleyball, karate और रग्बी जैसे खेल के प्रशिक्षण दे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के जिला मुख्यालय मनेन्द्रगढ़ में कलेक्टर ऑफिस के सामने भीषण सड़क हादसा में दो बाइक सवार युवक मन के मौका में ही मौत हो गिस, जबकि दो अन्य मन गंभीर रूप से घायल हो गिन। ये टक्कर अतेक भीषण रिहिस हे कि लइका मन के मौत वहां तुरंत ही हो गिस हे। युवक मन के बाइक के रफ्तार बहुत ज्यादा रिहिस हे, ऐसे आसपास से गुजरने वाला मन के कहना हे। दोनों बाइक में दो-दो लड़का मन सवार रिहिन हे। घायल मन ला आसपास के इलाका से संपर्क करे के बाद नजदीकी अस्पताल में भर्ती कराए गए हे। मनेन्द्रगढ़ कोतवाली पुलिस ह घटना के जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बेमेतरा जिला के कोतवाली थाना क्षेत्र के अंतर्गत भैंसा गांव में तालाब में डूबे से दो बच्चा मन के मौत हो गिस हे। ये दोनों लइका मन नहाए बर गे रिहिन, तभे गहरा पानी में जाए से ओमन के मौत हो गिस। ये मासूम बच्चा मन के मौत से पूरा गांव में सन्नाटा और मातम पसर गे हे। परिजन मन के रो रो के बुरा हाल होवत हे। पुलिस डहार ले बच्चा मन के शव ला निकाल के परिजन मन ला सौंप दे गे हे। घटना के बाद से आसपास के इलाका के लोगन मन बच्चा मन ला तालाब और नदी नाला में जाए बर सावधानी रखे के सलाह देवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बलरामपुर जिला के राजपुर थाना क्षेत्र में पुलिस ह एक नाबालिग लड़की के 4 महीना से अपहरण और दुराचार के मामला में एक आरोपी ला आज अंबिकापुर से गिरफ्तार करिस हे। इस संबंध में बलरामपुर के एसडीओ पुलिस जितेंद्र खुंटे ह बताइन कि मार्च के महीना में आरोपी ह नाबालिग लड़की ला बहला फुसला के अपन साथ ले गे रिहिस हे और एक किराए के मकान में रख के लगातार 4 महीना तक ओकर साथ दुराचार की घटना ला अंजाम देत रिहिस हे। लड़की के भी बीच में कोई पता या जानकारी नहीं मिले रिहिस हे। आखिरकार जब वो आरोपी गिरफ्तार होइस तो ओकर से कड़ा पूछताछ के बाद लड़की ला भी बरामद करके ओकर परिवार वाला मन ला सौंप दे गे हे। आज न्यायिक रिमांड के बाद आरोपी ला जेल भेज दे गे हे। परिजनों के द्वारा उनकी बेटी को कोई बहला फुसला कर ले गया करके एक मामला पंजीबद्ध कराया गया था। इसमें राजपुर पुलिस के द्वारा लगातार आरोपी की पतासाजी की जा रही थी। इसी दौरान दिनांक 14/5/2024 को पता चला कि अंबिकापुर में कोई व्यक्ति जो है उसको लेके रखा है, तो पुलिस जो है उसको वहाँ से बरामद कर ले आई है और पीड़िता के द्वारा उसके साथ जबरदस्ती बलात्कार करने की पुष्टि हुई है। इस पर राजपुर पुलिस के द्वारा 366, 376(2) और पॉक्सो 4(6) का अपराध इसमें जोड़ा गया है और आरोपी को गिरफ्तार कर रिमांड पे जेल भेज दिया गया है। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सरगुजा जिला के लखनपुर इलाका में राइस मिल के सामने खड़े होने वाला ट्रक से डीजल चोरी की घटना लगातार बढ़त जात हे। अइसने काली भी बनारस से चावल लोड करके एक ट्रक जौन आए रिहिस हे, दुर्गा राइस मिल के सामने जब ओला रात के ड्राइवर ह खड़े करिस, तो रात के ही थोड़ी देर के बाद वहां ओखर गाड़ी से करीब 320 लीटर डीजल चोरी होए के मामला सामने आइस हे। ये संबंध में ट्रक के ड्राइवर डहार ले जब शिकायत दर्ज कराए गिस, तो पता चलिस कि कोई अज्ञात चोर मन लगातार यहाँ डेरा डाल के रहत हें और राइस मिल के सामने खड़े होने वाला ट्रक से डीजल चोरी के घटना ला अंजाम देवत हे। फिलहाल ये मामला में लखनपुर पुलिस थाना में शिकायत दर्ज कराए के बाद पुलिस ह जांच शुरू कर दे हवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़। तो ये रहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ल दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज़, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज़ चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज़ के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज़ के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज़ के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।